शंकर प्रिय मम द्रोही। राम भगत के लक्षण का हे भैया? राम भगत कोन हरे? बाबा तुलसी किहिन, बिनु छल विश्व नाथ पद नेहूँ, राम भगत कर लक्षण एहू। राम भगत वो हरे सज्जनों, जे बिना छल के, निश्छल होकर के भगवान विश्वनाथ भोलेनाथ जी के चरण में प्रेम करे, वो राम भगत ए किहिस। त शंकर भगत कोन होही? बात आथे। तब कहे गिन, अउर एक गुपुत मत, सबहि कहहु कर जोरी। शंकर भजन बिना नर, भगति न पावहि मोरी। जीव के कल्याण बर भक्ति चाहिए सज्जनों, लेकिन राम भक्ति के चाबी भोलेनाथ कर हे। अर्थात ये दुनों के बगैर तोर जीवन अधूरा हे, एला अइसे समझो। इहाँ जे समन्वय हे, कहना हे बाबा तुलसी के कि राम के मानने वालों, विष्णु के मानने वालों, देख लो, शिव तुंहर से जुदा नोहे, इकर से अलग नोहे। अउ शिव के मनइया मन ला किहिस कि शिव के मानने वाला भगत हो, देख लो, राम विष्णु हा कोई तुंहर से अलग नोहे, बल्कि मन दुनों झन एके तत्व हे किहिस। कइसे? बहिनी हो, कान में पहिनथो तेला का कथे वो? झुमका ना। अउ गला, मांगो नहीं, हाव भर कहो ना, तो कहीं जोरे ल कहूं तुमन ला। गला म पहिनथे तेला नकलेस ना, नाक के फूली, सबो सोन के ना। त तुमन ये बताओ, जब ले बर जाथो सोना दुकान में, त ओमे जे पइसा लगे रथे, ते ह फूली के लगे रथे, नकलेस के लगे रथे, ते झुमका के लगे रथे? उहाँ जे पइसा लगे रथे ना, ते सोना के लगे रथे। ओ नाम भर के एके ठन। एक झन सेठ गणेश के भारी पुजारी हे भैया, पहुंचिन सोना के दुकान में, अउ सोना दुकान वाला सेठ ल किहिस कि सेठ, कम से कम 60-70 हजार के गणेश जी दे मोला किहिस, मैं परम भगत हूं किहिस। तौल के दिस गा गणेश जी ला, एक कम से कम 75 हजार लागही सेठ किहिस, चल जाही। गणेश जी ला प्रणाम करिस, हाथ में उठाइस, अउ सुरता आइस कि हाथ में थोड़े उठाए रहूं गणेश ला, गणेश के उठइया मुसवा चाहिए। तब किहिस सेठ, अरे मुसवा घलो दे यार किहिस। ओ सेठ रहय तेन खोज खुजा के लइस, मुसवा ल घलो तौलिस, किहिस एकरो 50 हजार लागही किहिस। वो आदमी भड़क गे, तोर दिमाग खराब हे। अरे गणेश के 75 हजार कबे त कबे बन जही, मुसवा 75 कथस किहिस। वो सेठ किहिस, मोर बाप, तोर बर गणेश होही, तोर बर मुसवा होही, मोर बर सोना हे किहिस। दोनों वजन हा बराबर हे। त मैं आप ला का कहना चाहत रहे हूं, हमन एला बंगाली कथन, कोनो कोनो एला धोती कथे, तुमन लुगरा कथो। तो का वो बंगाली हे, लुगरा हे, धोती हे? ओमे मूल जे चीज हे, वो हरे सूत। घर में अतका बड़ दिया ल देखू माटी, हड़िया ल देखू माटी, परई ल देखू माटी। भले नाम के हड़िया हे, नाम के परिया हे, नाम के दिया हे, लेकिन ओमे मूल चीज के हे तेन हा माटी हरे। अइसने गहना के नाम अलग हे, फेर वो मूल चीज जे हवे वो सोना हरे। बस अइसने शंकर नाम के अलग हे, राम नाम के अलग हे, पर ओमे जे मूल तत्व हे वो हरे ब्रह्म तत्व हे। एला अइसे समझ जाओ। मामा जी महाराज एक बहुत सुंदर पंक्ति गाए, हरिहर ब्रह्म है दोनों, ना ये कमती ना ये कमती। हरि मने विष्णु, हर मने शंकर, हरि मने राम, हर मने शंकर। हरिहर ब्रह्म है दोनों, ना ये कमती ना ये कमती, भगतों पर प्रेम लुटाने में ना ये कमती ना ये कमती। एक ने दक्ष सर को काटा, एक ने सागर को पाटा। सागर ला कोन पाटिस? सेतु निर्माण के माध्यम से भगवान राम विष्णु। और दक्ष सर ला कोन काटिस? भगवान शंकर ह। ए डोकरा, मैं कहत रे कि डोकरा के मुड़ी ल काट के बोकरा के मुड़ी ल जोड़ दिस। हव। अब एमन दुनों झन कोन हे वो? समुद्र के दमांद हरे विष्णु ह, लक्ष्मी जी उहिंचे निकले हे। अउ दक्ष के दमांद कोन हे? शंकर ह। सुरता रखू ना। एक ने दक्ष सर को काटा, एक ने सागर को पाटा, ससुर को सताने में ना ये कमती, ना ये कमती। हरि हर ब्रह्म है दोनों, ना ये कमती, ना ये कमती। एक भवानी का पति और एक लक्ष्मी का पति, जड़ की बेटी से ब्याह रचाने में ना ये कमती, ना ये कमती। हरि हर ब्रह्म है दोनों, ना ये कमती, ना ये कमती। एक सागर में रहते हैं सदा क्षीर सागर शयन, और एक पर्वत में रहते हैं ससुर के घर रहने में। भगवान शंकर के ससुर कोन? राजा हिमांचल। ससुर के घर रहने में ना ये कमती, ना ये कमती। हरि हर ब्रह्म है दोनों, ना ये कमती, ना ये कमती। एमन एक दूसर से अलग नहीं भइया, इंकर रिश्ता जइसने हे। स्वामी सखा सेवक सिया पी के। राम के आराध्य हे शंकर और शंकर के आराध्य हे राम जी। अउ यदि समझना हे तत्व ला, तो हमर सियान मन एक बहुत सुंदर बात गाय। अब मैं आपके बीच रख के बताना ये चाहत हूं कि ये दुनों झन एक्के कइसे हरे। एक बार लक्ष्मी जी तीजा ला आय रहय, अउ तीजहारिन मन जब जब तीजा ला आथे, मन भारी पुचपुचासी लागथे कथे। मैं तुमन ला नइ कहत बहिनी, नहीं। हव। तीजहारिन मन जब जब तीजा ला आथे, भारी पुचपुचासी लागथे कथे, लुगरा ल कोन ला देखांव दई। वो तो एक हफ्ता लुगरा देखई म बीत जथे गा। लक्ष्मी जी घलो सोचे, लुगरा ल कोन ला देखांव दई। त लुगरा देखइया मन के भारी आइडिया। अपन ले मंडलीन ला लुगरा देखाय के मूड में नइ रहय, काबर ओकर लुगरा जादा ऊंचा रही, त गरीबिन खोजत रथे। लक्ष्मी जी रहय तेन हा गरीबिन पार्वती के सुरता करिस। अउ तीजहा लुगरा ल पहिन के पूछही कि के रहय कैलाश पर्वत में। जाय के बाद अइसे लुगरा के अँचरा ल धर के हलात हे, ताकि ही तीजहा काय अइसे कि पूछही कि नइ पूछही। कहींच नइ किहिस नहीं, तहन अपने शुरू करिस। सुन ना बहिनी पार्वती, काय साग रांधे हस, अउ कहाँ गे हाबे तोर बइला के चरइया ह? तोर बइला चरइया कहाँ हे कहत, मने शंकर कहाँ हे किहिस। पर याद रखो, दुनिया में कोनो माता, कोनो बहिनी अपन पति का अपमान दूसर के मुख से नी सुन सके जी, नी सहन कर सके। भले एकांत में अपन उंघर्रा जपर्रा इसे कही तो अलग बात हे, लेकिन कोनो दूसरा कही त हक नी सहे। पार्वती सुनिस लक्ष्मी जी का कहत हे, शंकर के पता पूछत हे। सुन ना बहिनी पार्वती, काय साग रांधे हस, अउ कहाँ गे हाबे तोर बइला के चरइया? बइठ बहिनी बइठ वो, जिमी कांदा रांधे हों, अउ कदली बन गे होही तोर बइला के चरइया। भगवान विष्णु जब कन्हैया के रूप में अवतार ले, तो कदली बन में गइया चराय ल जाय किथे। पूछइया शंकर ला पूछत हे, त बतइया हा विष्णु ल बतात हे। लक्ष्मी जी समझ गे, त मुही ल कथे तइसे लागथे। टार रे बइरी, ओला थोड़े कथों या। सुन ना बहिनी, सुन ना वो, ओला मैं नी कहत हों, कहाँ गे हाबे तोर सांप के धरइया हा? तोर सांप धरइया ल कथों रे बइरी किहिस। हव बहिनी, हव, उहीच ला तो कहत हों, अउ यमुना नदी गे होही तोर नाग के नथइया। लक्ष्मी किहिस त मुही ल दंदोर डरही तइसे लागथे। फेर अभी तक लुगरा के बारे में नइ पूछे हे। टार बहिनी, ओला थोड़े कहत हों या। सुन ना बहिनी, सुन ना वो, ओला मैं नी कहत हों, कहाँ गे हाबे तोर भीख के मंगइया हा किहिस। पार्वती कथे, हव बहिनी, हव बहिनी हव, उहीच ला तो कहत हों, अउ राजा बलि घर गे होही तोर भीख के मंगइया। कुल मिला के दोनों अलग नहीं सज्जनों, बल्कि एके आय। बाबा तुलसी कहना चाहत हे समाज वाला मन ला, के दुनिया वालों, देख, यदि ते तोर शिव भल्लापन बड़े कहिके दूसर के अनादर करत हस, त तोर शिव देख, वो राम के प्रणाम करथे। और विष्णु के मानने वाला मन ला किहिस, के विष्णु के मानने वाला, यदि तोर विष्णु तोर राम जी बड़े कहत होबे, त देख, तोर विष्णु जी हे ते शंकर के प्रणाम करत हे। अर्थात इंसान का इंसान से हो भाईचारा, यही पैगाम हमारा। तब मोला बाबा तुलसी के ये दृष्टि देख के प्रणाम करे के मन होथे और कवि भैरव के पंक्ति याद आथे। कलिकाल में हमें तुलसी आधार मिल गए, कलिकाल में हमें तुलसी आधार मिल गए, बहती हुई नौका के पतवार मिल गए। कलिकाल में हमें तुलसी आधार मिल गए। था डूब रहा भारत इस्लाम सिंधु में, था डूब रहा भारत इस्लाम सिंधु में, बनकर महान मांझी पतवार मिल गए। कलिकाल में हमें तुलसी आधार मिल गए। भारत के बेटियों की थी लाज लुट रही, जब भारत के बेटियों की थी लाज लुट रही, तब करने को द्रौपदी का उपकार मिल गए। कलिकाल में हमें तुलसी आधार मिल गए। सुनकर रुदन हमारा निज धर्म के लिए, सुनकर रुदन हमारा निज धर्म के लिए, लेकर महेश मानस उपहार मिल गए। कलिकाल में हमें तुलसी आधार मिल गए। तुमसे उऋण न होगा तुलसी कभी भी भारत, तुमसे उऋण न होगा भैरव कभी भी भारत, हिंदुत्व के गले के तुम हार मिल गए। कलिकाल में हमें तुलसी आधार मिल गए। बोल बाबा तुलसी जी महाराज की। ये तुलसी नहीं होतिस, हमन ला धर्म के रास्ता कोन बतातिस? सोचो, ये रामायण ग्रंथ नहीं होतिन, आज आप और हम सब कहाँ रहतेन? कोनो का ढेला पथरा बरोबर परे रहतेन। हाँ भैया, आज हमर बिखरे हुए समाज कैसे जुड़े, एकर बर बाबा तुलसी प्रस्तुत प्रसंग ला समाज के सामने लाहे। आवा, कुछ अध्यात्म जगत के और चर्चा हो ये गीत के संग। ये दुनिया में सब ला हिसाब देना पड़थे। एक लइका स्कूल ले आथे, महतारी हिसाब लेथे, बेटा का पढ़े, का खाए, का लिखे। किसान अपन नौकर से शाम के शाम हिसाब लेथे, कदे खेत में का काम होइस, का बाँचे हे। सोचो, ये दुनिया में जतका झन हन, सब ला एक दिन ये दुनिया छोड़ के जाना हे। ते का झन पट्टा पर्चा धर के आहो, परमानेंट रहे बर? नहीं ना, सबके घर के पट्टा हे, खेती खार के पट्टा हे, वो हीरो होंडा मोटर कार के पट्टा हे, वो तोरे। लेकिन अभी तक ये तन के बनाने वाला पट्टा पर्चा नहीं बना हे बहिनी। एकर नाम तन हे, तन। तने हे तब तक तने हे। गर्मी में का ओसक दिही, कब फट हो जाही, का ठिकाना, नावा बात में हे, सब जानथन। जगत में कोई नहीं है परमानेंट, लेडीज हो या जेंट्स, जगत में कोई नहीं है परमानेंट। तेल चमेली, तेल चपेली या लगाओ साबुनों के सेंट, सलवार सूट पहिनो बहिनी या पहिनो जींस पैंट, जगत में कोई नहीं है परमानेंट। सब ला ये दुनिया छोड़ के एक दिन जाना है। अतका कन बात ला काबर गोठियात हूँ बताओं, जब एक दिन ये दुनिया छोड़ के जाबो, त वो मालिक हमरो हिसाब लिही ना। 10 साल, 20 साल, 50 साल, 60 साल ले उहाँ रहे रे मयारू, उहाँ जाके का का बूता करे कही, त कइसे कबे? गुदगुदा वाला मन गे रहिस तुंहर गांव में, दू चार पइसा दान करेस, वाह, सबो पइसा ल त मैं अंडा रोल में सिरवा डरे हंव महाराज। अरे गांव के, देश के, समाज के कुछ सेवा करे, हाँ, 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 मोला वो सब बिल्कुल मन नइ आय। जीवन में राम नाम लेस नहीं, तब वो मालिक एके ठन बात कही का, जो सुबह का नहीं, वो शाम का नहीं, जो राम का नहीं, वो किसी काम का नहीं। अरे पागल, का कहिके भेजे रहेंव, कामा तैं भुला गेस, बड़ भागी ओं कहिके मर गेस, नोहरहा तन ला पा गेस। कुछ नहीं किया पा करके जिनगानी में, तो जा डूब के मर जा चुल्लू भर पानी में। ना राम नाम लीन्हा, ना परमारथ कीन्हा, ना राम नाम लीन्हा, ना परमारथ कीन्हा, पाकर जिंदगानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। न राम नाम लीन्हा, न परमारथ कीन्हा, न राम नाम लीन्हा, न परमारथ कीन्हा, पाकर जिंदगानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। बस तन ला तैं चमकाए, एमे सुघर सेंट लगाए। मानव तन पाए के बाद केवल ऊपरे ऊपर ले लीपा पोती करे म भुला गे ना। तुंहर डहन नइ कहंव बहिनी, हमर डहन ईमान से जतका बड़ बड़ टूरा मन के चुंदी ल देखथंव मैं ह। जुआं देखइया थोड़े कहत हंव, ओकर कटिंग ल कटिंग। का कटिंग हे रे बाबू, कबे नहीं ते एकदम कुकरा कटिंग कथे। जानो मानो रेलगाड़ी इतिल निहर निकलथे, तइसे स्टेशन चिन्हा पर रथे पटरी के। हव, जींस के बारे में मत पूछ, ईमान से देखबे नहीं, माड़ी के ऊपर ऊपर दंदर जाए रथे, जानो मानो एक्सीडेंट हो का हे का कहिके। कनिहा देखबे तोला लाज आ जही, कतका दूर बोच के रही अउ रेंगत रेंगत का कहत रही, दबा, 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 कनिहा ल दबा ले पगला। बहिनी मन घलो कम नइ हे। अउ आँखी कहा टेपरा मन नइ बाँचत हे। मोला दुश्मनी नइ हे, मैं कहना ये चाहत हूँ, ये तन काबर मिले हे? सोई पावन, सोई सुभग शरीरा, जेहि तन पाई भजी रघुबीरा। देह धरे कर यह फल भाई, भजी राम तब काम बिहाई। अन्यथा बन्नी की बन्नी पर तो लाखों निसार होते हैं, बन्नी जब बनकर बिगड़ती है तो दुश्मन हजार होते हैं। बस तन ला तैं चमकाए, एमे सुघर सेंट लगाए, पूरा उमर बिता डारे पर ओकर नइ तो सुरता लमाए। बस पीना खाना सोना, व्यर्थ समय खोना, पीना खाना सोना, व्यर्थ समय खोना, की भरी जवानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। ना भूखा ला भोजन खिलाए, ना प्यासा ला पानी पिलाए। किसी के काम जो आए, उसे इंसान कहते हैं। पराया दर्द अपनाए, उसे इंसान कहते हैं। बहिनी मोर, हम उस देश में जन्म लिए जहाँ जन्मी थी सीता, हम उस देश में जन्म लिए जहाँ गूंजा करती है गीता। जीवन न बीत जाए व्यर्थ के बकवासों में, काम ऐसा कर चलो कि नाम रहे इतिहासों में। ना भूखा ला भोजन खिलाए, ना प्यासा ला पानी पिलाए, दीन दुखी ला देख के मनवा थोरको रे दया नहीं आए। न सत्संगति कीन्हा, न दान पुण्य दीन्हा, न सत्संगति कीन्हा, न दान पुण्य दीन्हा, क्यों आनाकानी में। ओ, जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। न राम नाम लीन्हा, न परमारथ कीन्हा, न राम नाम लीन्हा, न परमारथ कीन्हा, का कर जिंदगानी में। ओ, जा डूब के, जा डूब के, जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। जा डूब के मर जा रे, चुल्लू भर पानी में। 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 बोल सियावर रामचंद्र की जय। आवा, आवा। बहुत जल्दी हम ये प्रसंग ला उपसंहार के ओर ले चलबो। शंकर के भाव जोन हे, संत मन के शब्द विश्लेषण अलग बात आय। एकर शंकर लिखिस, ओकर शिव लिखिस, आदि आदि। शंकर, काकर शंकर? जो सत्य के संग हे, सत्य के शंकर। ओकर से का होही? शिव मने कल्याण होही। सज्जनों, शंकर कोन ए? शंकर प्रिय मम द्रोही, भवानी शंकरौ वंदे, श्रद्धा विश्वास रूपिणौ। भगवान शंकर मूर्तिमान विश्वास हे। अउ राम जी कोन? ज्ञान अखंड एक सीतावर। साक्षात ज्ञान के मूरत आय मोर राम जी। अउ इहां यदि देखन, ज्ञान के बगैर विश्वास अउ विश्वास के बगैर ज्ञान, अउ दोनों के बगैर हमर जीवन हे तेन हा जान ले शमशान। ज्ञान अउ विश्वास के बगैर हमर जीवन अधूरा हे। विश्वास यदि बिना ज्ञान के हो, अर्थात कोई शंकर ला माने अउ राम के अनादर करे, अर्थात केवल विश्वास करे अउ ज्ञान ला ना माने, या कोनो राम ला माने, मने ज्ञानी तो हो, पर विश्वास ना करे, तो दोनों स्थिति में का होही? यदि कोई शंकर के मानने वाला हे, तो याद रखन कि विश्वास बिना ज्ञान के अंधा है। और यदि कोई केवल राम के मानने वाला और शंकर से विद्रोह करे, अर्थात केवल ज्ञान के पक्षधर हो और विश्वास न करे, तो ज्ञान बिना विश्वास के पंगु है। विश्वास बिना ज्ञान के अंधा है और ज्ञान बिना विश्वास के पंगु है। तो दोनों के बगैर हमर जीवन कैसे अधूरा हे? अब एक कन और समझन, केवल विश्वास और ज्ञान नहीं है तब का होही? कहीं चीज में विश्वास भर कर लेबे, ते जानबे नहीं करस, तब बनही? कई उदाहरण मिलही आप ला मानस में भी और व्यवहारिक दृष्टि में से। मैं आप ला की कहना चाहूं, पहिली जानो ज्ञान कैसे होथे। जाने बिनु न होई परतीति, बिन परतीति होई नहीं प्रीति। बिना जाने, जाने बिनु न होई परतीति। बिना जाने विश्वास नहीं होय और बिना विश्वास के प्रेम नहीं होय, अर्थात ज्ञान के बगैर विश्वास नहीं होय। दूसरा, बिनु विश्वास भगति नहीं। लेकिन ये विश्वास कैसे होई? गुरु बिन होई कि ज्ञान, ज्ञान कि होई विराग बिनु। सज्जनों, आप और हम सब ला मालूम है, गुरुजी टट्टा में अइसे लिखथे गोल गोल अउ कथे, "बेटा, ये कलम के काय?" अब हमन ला का करना पड़ही? गुरु के वचन में विश्वास करना पड़ही। काबर? वो अक्षर ज्ञान ला पाए बर। जब तक गुरु के वचन में विश्वास नहीं करबो, हमला अक्षर ज्ञान नहीं मिले, अर्थात बिना विश्वास के ज्ञान नहीं होय, और बिना ज्ञान के विश्वास भी कैसे करबे गा? जाने बिनु न होई परतीति। एला अइसे समझ लो, यदि कोई केवल जानत हे, तब का होही? एक झन भारी बड़ ज्ञानी रहय, लेकिन वो दूसर के नी माने, अपने देखे तेल माने। उंकरे घर चोरहा निंगे, भारी ज्ञानी रहय, उंकरे घर चोरहा निंगे रहय। कपाट ला भुड़ुंग ले करिस, ओकर बाई रहय ते जागिस, अउ सुते सुते गोठियाइस, "ए जी, कोई आहे तइसे लागथे।" त वो काकरो ल माने नहीं, खुदे ज्ञानी रहय। "अरे मैं जानता हूँ कि।" चोरहा रहय तेन गोदरेज कर चल दिन, गोदरेज ला हेर के रुपया पैसा सकेलत रहय। किहिस, "ए जी, सबो ल हेरत तइसे लागथे।" "अरे मैं जानता हूँ।" चोरहा रहय, सबो ल अइसे जोर लिस अउ रेंगत रहय, कपाट कर आय रहय भैया। ओकर पत्नी अउ किहिस, "ए जी, सबो ल धर के जात तइसे लागथे।" "मैं जानता हूँ।" चोरहा रहय ते खसक गिस त का पथरा ल जाने। ये जानना केवल पंगु है, तोर जानना अधूरा है यदि ते काकरो पर विश्वास नहीं करबे। हमर मन के जानना कइसने जानना है? बिना शंकर के राम और बिना राम के शंकर कैसे अधूरा है? सुनो, एक झन बहिनी जात रहय गांव, फटफटी वाला चलात तेल बताय, "ए दे कुरुद ए गा, ए दे कातलबोड़ ए, ए दे लिमतरा ए, ए दे गुदगुदा," अइसे कहत कहत जात रहय। अब्बड़ दूर गिस तहन ओ चलइया पूछिस, "अउ कतका दूर जाबो, कोन गांव जाबो?" तो बइठे रहय नहीं पीछू में, ते खुदे नहीं जाने कोन गांव जाही तेला। ले, त का काम के जानना है? सज्जनों, मैं निवेदन करना चाहत हूं, बिना विश्वास के ज्ञान, ते नर करही कलप भरी के मतलब ही आय। नरक के मतलब दुख से हे। ऊपर में नरक होही, खाल्हे में नरक होही, वो बाद के बात हे। मोला लगथे, एको घांव नी गे हों, एको झन गे रहे हो, कोई देखे हो? पर है, शास्त्र यदि कथे तो है। मैं कहना ये चाहत हूँ, यदि हमर सियान मन, हमर पुरखा मन, हमर शास्त्र ह यदि कथे, अउ कोनो ले एकातकन डरवा के अच्छा बूता करवा ले, तो मोला लगथे अइसना बूता ह अच्छा है। आदमी मरे के बाद ओकर कार्ड म लिख दे रथे, "फलाना राम स्वर्गीय हो गया" कहिके। अब वो कहाँ गिस तेल भगवान जाने, लेकिन मैं निवेदन करना ये चाहत रहे हूँ, ते नर करही कलप भरी के मतलब का है? भैया हो, यदि हमर जीवन में केवल ज्ञान है और विश्वास नहीं, यदि विश्वास है और ज्ञान नहीं, दोनों अर्थ में हमर जीवन हे तेन अधूरा है। हम पूर्णता ला प्राप्त नहीं कर सकन और केवल और केवल दुख पाबो। इही एकर मूल अर्थ है। लेकिन बाबा तुलसी नीचे में जे पंक्ति लिखिस, ये पूरा प्रसंग के दू ठन पंक्ति बगैर ये प्रसंग अधूरा है, तो मैं जल्दी से ले दूं, फिर आखिरी भजन गाहूं सर। हाँ। जे रामेश्वर दर्शन करही, ते तनु तजी मम लोक सिधरही। रामेश्वर, भगवान राम के द्वारा जब शिवलिंग स्थापना करे गिन, दुनिया में 12 ज्योतिर्लिंग प्रसिद्ध है, जेमे एक नाम है रामेश्वर के। भगवान राम जी के द्वारा रामेश्वर नाम के उद्घोष करे गिन। बानर मन पूछिस, "महाराज, रामेश्वर के का अर्थ होथे?" भगवान राम किहिस, राम के जो ईश्वर है, वो रामेश्वर है। भगवान शंकर बइठे बइठे हाँस डरिस वो। मैया पार्वती किहिस, ते उटपुटांग हाँसथस भोलेनाथ, का बात हे महाराज? ये देवी, रामेश्वर के का गजब परिभाषा बना हे मोर प्रभु ह कि। का कहत महाराज? राम के जो ईश्वर हैं, वो रामेश्वर हैं कहत हे। तैं हाँसे का बात हे किहिस, ओकर अर्थ वइसन थोड़े हे वो। रामेश्वर के मतलब है राम जिसके ईश्वर हैं, वो रामेश्वर है कि एक दूसर ला अपन इष्ट मानथे। अउ रामेश्वर कहाँ? भारत के दक्षिण में। अउ बाबा तुलसी एक अउ पंक्ति लिखिस, जो गंगा जल आनि चढ़ाई। गंगा कहाँ? भारत के उत्तर में गंगोत्री। अब सुरता करो, रामेश्वर में गंगा जल चढ़ाना हे तोला, त गंगा जल धर के पूरा भारत के यात्रा करत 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 उत्तर भारत से दक्षिण भारत आना पड़ही ना। अउ जे मन रामेश्वर डहन के रहइया हे, ते मन गंगा जल लाए बर पूरा दक्षिण से उत्तर भारत के यात्रा करना पड़ही। अइसने काबर कहाथे किहिस? बाबा तुलसी किहिस, मोर भाई, जब दक्षिण वाला मन उत्तर भारत आही अउ उत्तर भारत वाले मन दक्षिण भारत जाही, तो एक दूसर के रहन सहन, आना जाना, मेल मिलाप बने रही अउ एकर से मोर भारत अकंटक रही, मोर भारत हे तेन जुड़े रही, अखंड रही। बाबा तुलसी एकरे सेती किहिस, जो रामेश्वर दर्शन करही, ते तनु तजि मम लोक सिधरही। जो गंगा जल आनि चढ़ाई, सो सायुज्य मुक्ति नर पाई। इहाँ मुक्ति के भी बहुत अकन बात हे। अब मुक्ति के शाब्दिक अर्थ ही आय, सांसें खत्म हो जाए और तमन्ना बाकी रहे, उसे मृत्यु कहते हैं। पर तमन्नाएं खत्म हो जाए और सांसें बाकी रहे, उसे मुक्ति कहते हैं। सायुज्य मुक्ति, सालोक्य मुक्ति, सारूप्य मुक्ति, सामीप्य मुक्ति आदि आदि के चर्चा हे। बहुत विनम्रता पूर्वक नांदगांव जाना हे सर। आखिरी भजन आप सब ला प्रणाम करत आवा, समर्पित करत। हमन जब ले नान नान रहन, हमर डहन देखन वो, हमर गांव के सियान सियान दाई मन, जे मन अथक हो जाय, रेंगे मुश्किल रहय, ते बहिनी मन, दाई मन लउठी धर धर के रेंगे। लेकिन ईमान से 1-2 साल पहिली हम देखेन हमर गांव डहन मोटियारी मोटियारी बहिनी मन लउठी धर धर के रेंगे गली गली। भगवान, ए मन ला का होगे? तब बतइस, ए मन ला कहीं नहीं होहे, मन महिला कमांडो ए कि। त ए मन कइसे करथे? पियइया मन ला समझाथे कि। लेकिन वाह रे पियइया, पूछ न ओमन कतका समझी तेला, ओमन तो शायरी मारथे, जिंदगी दी उसने मुझको जीने को, जी मैंने, किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने। मैं ना पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता। अब तू ही बता, क्या गलती की मैंने? ओकर पियई ला भूपेश नी लिखे हे, रमन नी लिखे, ब्रह्मा लिखे। मर नी जाबे समझा समझा के। पर एक चीज याद रखबे मोर भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओमे पेट्रोले डार के चलाए जाथे, कोनो माटी तेल ला नी डारे। काबर? इंजन बइठ जही। जे गाड़ी डीजल में चलथे, ओमे डीजल डारथे, कोनो पानी नी डारे। काबर? इंजन बइठ जही। पगला, ये तन ला मालिक अतका सुंदर संवार के भेजे हे, तेमे का डारत हस, इहाँ के इंजन नी बइठी। याद रखबे, जे गाड़ी के इंजन बइठ गे, ओ कबाड़ी में जाथे, कबाड़ी में। अउ तुमन गांव जाथो त कदे में बइठथो वो? बिगड़हा में। आदमी ओमे बइठथे जे मंजिल तक ले जाय। ये तन रूपी गाड़ी के मंजिल का हे? साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि पर लोक संवारा। अब जिनगी गाड़ी कइसे चलावा? रोड में चलइया गाड़ी बर जगह जगह लाल लट्टू, हरियर लट्टू, पिंवरा लट्टू, बोर्ड मन में लिखाय रथे, सावधान, नजरें हटी, दुर्घटना घटी। कई जगह लिखाय रथे, कार्य प्रगति पर है, सावधान आगे ब्रेकर है। एक जगह लिखाय रहय, गाड़ी वाला ल हमन उही ल कथन, बाबू रे, 50-60 में चलोगे तो बार बार मिलेंगे, 90 से ऊपर चला तो सीधे हरिद्वार में मिलेंगे। एक जगह लिखाय रहय, "धीरे चलो, सामने स्कूल है।" 3 दिन हो गे रहय, लइका प्रार्थना के बाद जाय गा, गुरुजी खड़े करिस, "कस रे, तोर घर कदे कर हे?" "वाह, वो दिखत गुरुजी।" "के बजे निकलथस घर ले?" "मैं 9 बजे निकल जाथंव।" "ओ त घर हे, 9 बजे निकलथस त 11 बजे पहुंचबे, का करथस?" किहिस। "वाह, मैं ओकर आथंव त लिखाय हे ना, धीरे चलें, सामने स्कूल है, ते पाय देरी होथे।" ले, त भैया, रोड में चलइया गाड़ी बर जगह-जगह सावधानी हे। आवा, ये जिनगी गाड़ी ल कइसे सावधानी पूर्वक अउ कदे डहन चलावन, ये गीत के संग जानन। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। बोल सीताराम भगवान की जय।